अले ज्यू। थन छाय् भौति तयेगु। अले मेगु मेगु स्वां छगू निगू थथे थथे तयादिउ। छगू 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 तयादिउ। आम कुर्बानी जिन कटक माली। पुटु दु नि। पुटु, छपु निपु, स्वपु प्यपु। थ्व प्यपु पुटु चीपिन्सं चाहिँ नि हतपत पुटु ची हे लिमलाक। वइलिं चाहिँ थ्व चान्हय् जात्रा यात। व पुटु ची लिमलाःपिन्सं जात्रा स्वये लाइ मखु का। आः थ्व परापूर्व कालंनिसें झीगुपति 2200 2400 राज्य अथवा चाहिँ नि न्हापांनिसें चाहिँ नि थन झीगु टोखाय् तलेजु दु धकाः फुक्कसिनं स्यू। तलेजु धाःगु छगू दरबार फुक्कसिनं स्यू। अले उकी माथि नं थ्व दरबारया दुने चाहिँ नि तलेजु भवानी विराजमान जुयाच्वंगु जुल। व तलेजु भवानी विराजमान जुइसाथं अले आः थ्व बडा दशैं धकाः मानय् यानाच्वंगुपति अवस्थाय् हर राक्षसतय्‌सं चाहिँ नि राक्षसत वध यायेगुपति भगवानं चाहिँ नि राक्षसत नाप ल्वायेगुपति क्रमय् थ्व तलेजु भगवानयात मनूतय्‌पति रूपय् तयाः अले भवानीपति सैन्य, फुक्क सैन्य भगवानयापति तरवार सरवार दक्वं चाहिँ नि मनूतय्‌पतिले चाहिँ नि आविष्कार यानाः उमित हे चाहिँ नि प्रदान यानाः अले व राक्षसं मखंक जुन राक्षसं चाहिँ नि इमिके सैन्य दु, इमिके चाहिँ नि थ्व अथि हतियार दु धाइपति मसीक चाहिँ नि क्वँय् दुने सुइकाः इपिं चाहिँ नि वनी। अले इपिं चाहिँ नि थ्व तलेजुं पिहां वनी। आः थन सुं नं मन्त। अले चाहिँ नि कुबिन्दो जुन झीगुपति भुइफसि भालि धकाः धाइ। आः दुने चाहिँ नि संग्राम यायेमाःपति इमि दुने गोप्य रूपं चाहिँ नि संग्राम याये धुंकल। उकी दुने दु धकाः। अले आः वइ ल्यंगु शेषत, गुलि नं चाहिँ नि राक्षसतय्‌पति शेष कुबिन्दुइ सुलाच्वन धकाः धाये थें का कि हुंकन पिखुलिखि यंकाः अले इपिं चाहिँ नि नारायण द्यः चाःहिला वयाः, दक्व नारायण द्यः चाःहिला वयाः छख्या छचाःखेलं चुनाः व कुबिन्दुयात दथुइ लाकाः अले छम्ह मेम्हपति छम्ह गुलि नं चाहिँ नि अझ द्यःतय् मध्ये नं शक्ति दुम्ह छम्हसिनं चाहिँ नि अन मेम्हसित तयाः अले वइत चाहिँ नि कुबिन्दु पाय्‌कीगु भुइफसि पालि। अले व भुइफसि पालि धुंसां उकी दुने च्वंम्ह चाहिँ नि गुलि नं अवशेष दुगुति राक्षस नं मन्त धकाः चाहिँ नि इपिं राक्षसत दक्व हे संग्राम याये धुन धकाः त्याःगु हिसाबं चाहिँ नि अले छिकपिन्सं याद यानादिसँ, अले चाहिँ नि हुर्रन त्याःगु धकाः चाहिँ नि ब्वाँय् वइ का। ए, व इमिसं त्याका वःगु। राक्षसतय् नाप चाहिँ नि लडाइँ यानाः त्याका वःगु। ए, थन थ्व अन ब्वाँ वइगु चाहिँ खास चाहिँ व छु, छि राक्षसतय्‌त चाहिँ त्यात धकाः चाहिँ छगू विजय जुलुस थें धाये छगू हिसाब है। विजय जुलुस। व अथें चाहिँ विजय प्राप्त याना वःगु। अझ विजयादशमी धकाः धाः। आः वास्तवय् म्हिगः यायेमाःगु खः। हजुर, हजुर। म्हिगः चाहिँ नि स्वां क्वकाकां, क्वकाकां, क्वकाकां ल्वः लिबाः जूलिं चाहिँ नि अले चान्हय् यात का। अले आः थुंकन्हय् छु जुल धकाः धाःबलय् दर्शकतय्‌सं स्वयेगु हिसाबं नं अले आः थुं जुजुं जुजुं थुं जूवल धायेमाल का। अले आः थुं चाहिँ नि दक्वसिनं चाहिँ नि स्वयेगु दय्‌क हे आः भतिचा बृहत् रूपय् चाहिँ नि झीसं थ्वइत प्रचार यायेगु लागि अले आः छिकपिं चाहिँ नि मिडिया खलःतय्‌सं नं स्वये खनी मखु। थ्वइत मिडियाय् यंके धकाः चाहिँ नि झीसं अले आः भतिचा चाहिँ नि लिबाक लिबाक जुइ हे याना। नत्र आः थ्व हे नं चाहिँ नि न्हापा न्हापा नं जुइ खः। अले आः थन 80 वर्ष, 90 वर्ष, 97 वर्ष, 106 वर्ष, 102 वर्ष दुपिं वर्ष जुल। अले वय्कःपिन्त न्ह्यज्याके माय्, वय्कःपिंपति सैनी जुंकाः चाहिँ नि अथे याये माय्, इपिं मवय्क मजिल। अले थन आः कुमारी काभ्रेमाला जस्तो विशेष यानाः झीगुपति टोखाय् 52, 53 थासय्, 54 थासय् झीगुपति नेपाल अधिराज्य भरि कुमारी दु। तर थन चाहिँ नि गणेश्वर कुमारी महिलात हे ग्रहण यात। मेथाय् चाहिँ नि जिं निम्ह कुमारी दुगुपति मस्यू। आः थन चाहिँ नि गणेश कुमारी धकाः। अले आः व गुलि नं अले चाहिँ नि सैनी जुनाः पिहां वनीपिं नं, अले थ्व नवदुर्गाया रूपय् चाहिँ नि शैलपुत्री, चन्द्रघण्टा, ब्रह्मचारिणी, कुष्माण्डा, स्कन्दमाता, कात्यायनी, कालरात्रि, सिद्धिदात्री धकाः चाहिँ थथे वर्णन यानातःगु दु न्हापांनिसें। अले इमित चाहिँ नि व हे नवदुर्गाया रूपय् चाहिँ नि उइकी। अथे नं जुनावल, मतिं मतिं छेँ गच्छे अनुसारं तयार यानावःपति तरिकां चाहिँ नि जुयावइ। खः चाहिँ थः छेँ छेँ हं दय्‌का हये। अले उकी प्वथय् व प्व फायात है। अले उकी दुने चाहिँ नि दुने हे गोप्य रूपं खड्ग सुनां नं मखंक चाहिँ नि दुने हे सुइका हइ। धाये स्वइबलय् आः झीत टोखाय् चाहिँ टीका स्वयेकिं कन्हय् खुन्हु चाहिँ मानय् याइगु धयागु खः मखु ला? टीका खुन्हु मानय् याये माःगु जुजु, विवाह बाबा कन्हय् खुन्हु मानय् याये। आः थ्व छु झीसं छगू छु आः थ्व नयाँ पिढीतय्‌त छु समाचार छुं मेसेज दःसा थ्वयात झीसं गथे यानाः न्ह्याकेगु दइ ला कि मखु ला? गथे यानाः न्ह्याके फइ लिपतय् लिपतय् ला? नयाँ पिढीतय्‌सं मस्यू चिजयात थ्वयात आः थ्व खड्ग जात्रा धाःगु थथे खन धाइपति सीक हे लिबाक लिबाक जात्रा यायेगु यानातःगु। नयाँ पिढी धुन कतिपय मस्यू, कतिपयतय्‌सं चाहिँ नि खड्ग जात्रा सिधल ला, सिधल का धाइपति अवस्था मजुइक भतिचा आः थ्व हे छता त्वाःया तुं चान्हय् यानाः खः। ए, नयातुसं न्हापां यात सुयात वइपिं अथें ल्याहां वनेमाल। फुक्क फुक्क अथें ल्याहां वनेमाल। अले लिपतय् यक्व आवाज छु वल धाःसा भतिचा आः लिबाक मयासें फुक्कसिनं खंके हे याः धाइपति चाहिँ नि दक्व जनमानसयापति आवाज उप्वः वल। यक्व यानाः। आः गुलिं चाहिँ नि 25% चाहिँ नि ठीक जू। न्हापा गुलि नं यानातःगु खः, परम्परा नं यानातःगु खः, चान्हय् यायेमाः धकाः धाल। अले गुलिसिनं चाहिँ नि 95, गुलि, 75% मनूतय्‌सं चाहिँ नि मखु हे माजु, आः यसै लिबाक यायेमाः, त्यसै लिबाक यायेमाः, भतिचा फुक्कसिनं दर्शकतय्‌सं खंके हे याः। न्हापा न्हापा चाहिँ भचा न्हापां हे याइ जुल का मला लास्टय्। आः चाहिँ थ्व झी छु धाये समाजयापति सल्लाह अनुसार भतिचा लिबाःगु हिसाब जुल का मला लास्टय्। ए, थुकी झी गुलि चान्हय् तइ थ्व द्यः, गुलि चान्हय् तइ हं? आः थ्व श्रेष्ठ परिवारयापति चाहिँ नि 12 जना दइ। हजुर, हजुर। अले 12 थकालि नापं यानाः चाहिँ नि 13 जना। उमि श्रेष्ठ परिवारय् देय् थकालि धाइ। हजुर। अले 12 थकालि धाइम्हपति चाहिँ नि झी थ्व गाई जात्राबलय् इमि 12 थकालि 12 जना मुनाः, डंगोल परिवार जक हे 12 जना मुनाः चाहिँ इमि छगू झ्यालिं च्वय्‌का वनेपति ज्या दु। व झ्यालिं च्वय्‌का वनेपति ज्या इपिं 12 जना चाहिँ नि सरिक जुयाः व 12 जना इमि नं इमि जातः स्वइ स्वयाः जि थुलि वर्ष दत, जि थुलि वर्ष दत, जि थुलि वर्ष दत धकाः चाहिँ नि इमिपति क्रमबद्ध रूपं चाहिँ नि जातः स्वयाः अले उकी मध्ये थम्हपति थन तल जुइ। उकिंपति नं थकालि चाहिँ थन तल जुइ छम्ह। उकी मध्ये नं 12 जना मध्ये नं थकालि थन दुहां वइलि वयात चाहिँ नि 12 थकालि धाइ। अले आः द्यःतय् मध्ये नं चाहिँ नि व 12 थकालि जुइम्हपति, सैन जुइम्हपति, ढाल जुइम्हपति, व चाहिँ नि अगाडि बढे जुइ। अले पिहां वइबलय् स्वयादिसँ, वय्‌कः चाहिँ नि अगाडि हे बढे धाइ। जस्तो आः जस्तो झीगुपति किंवदन्ती अनुसार ग्वलि वःसां पनेगुपति ढाल जुयाः वय्‌कः अगाडि बढे। ए, हस्, धन्यवाद हेमराज। त्वने म्वाः। चिखं त्वने म्वाः।